ए दे मैसूर जात हवन, भात साग रांधना हे करके साग सिलहोवत हवन। भेंडी टोरत हवन, एकर भेंडी मिले हे त। ए दे, इही करा सिलहोवत हवन साग। मस्त, जादा अकन मत टोरबे जी, फेंकाही बस, दुए झन के पुरतीन हो जाए तइसे टोर बस, है नहीं? ए दे, ये चोरहा के साथ में महूँ चोरहा बन गेंव। हैं? ये घुमाए ल थोड़ी लाहे मोला, चोरी करे बर सिखोत हे। काकर घर के कइसे टेहे करना हे तेला। चल जी, बस, बस, हो गे, हो जाही। चल, नगद ले मारही, मैं सही बतात हूँ, अगर पकड़ा जाबो त। नहीं, ये मोला चोरी करे बर सिखोत ना भेंडी के, ये दे। पता नहीं आगे अउ का का चोरी करवाही ये मइनसे ह। चल ना, चल, चल, आदमी मन देखथे। नहीं, काहीं करत हन भैया, बस ऐसे ही है। चल, चलो, देखत हवे, अपन मालिक ला बताही त बकट मारही। चल, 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 जल्दी चल ना। चल, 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 मैं चढ़ात हूँ भैया, मार खाबे, तिही खाबे, मैं जात हवं। आ, दादा रे, चल, अब धरे बर का हे, डिक्की में डारबो। ए दे, मैसूर जात हवन। ए देख, बीच खार में चोरी करवात भई गे ना, वहाँ का बेचबे ते हैं? सूंटी धर के कुदाही नहीं। जमानत मिली। ये खाई कट जमानत मिली। जमानत नहीं मिले भैया यहाँ।